खाद्य मंत्री दयाल दास बघेल ह महासमुंद जिला मुख्यालय के स्वामी आत्मानंद स्कूल परिसर म पीएम आवास योजना के तहत आयोजित आवास मेला म हितग्राही मन ल सौंपिन ऊंखर पक्का मकान के चाबी। महासमुंद जिला के प्रभारी मंत्री और खाद्य मंत्री दयाल दास बघेल ह आज महासमुंद जिला मुख्यालय में स्वामी आत्मानंद स्कूल में आयोजित जिला स्तरीय आवास मेला कार्यक्रम में शामिल होइन। ए मौका में दयाल दास बघेल ह किहिन कि केंद्र सरकार डहार ले प्रदेश में प्रधानमंत्री आवास योजना के तहत 18 लाख से ज्यादा हितग्राही मन के मकान के स्वीकृति दे गे हे। एमे से कतकोन मकान के निर्माण कार्य पूरा भी हो चुके हे। जैसे जैसे मकान के निर्माण कार्य पूरा होवत जात हे, वैसे ही हितग्राही मन ला मकान की चाबी सौंपे के कार्यक्रम भी आयोजित हो जात हे। यही सिलसिला में कवर्धा जिला के बाद अब महासमुंद जिला में आवास योजना के हितग्राही मन ला मकान दे के सिलसिला शुरू करे गे हे। दयाल दास बघेल ह किहिन कि आने वाला दिन में प्रत्येक जिला के हितग्राही मन ला उनखर मकान की चाबी सौंपे जाही, जेखर से लोगन मन ला कच्चा मकान या झुग्गी बस्ती में रहे के समस्या से स्थायी रूप से मुक्ति मिल सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।